छत्तीसगढ़। तो आज हमन बनावत हन छत्तीसगढ़ के प्रसिद्ध बोहार भाजी, जेन ला बनाए बर हमन ह सबसे पहिली ओला धो लेबो। फिर भिगोए हुए चना दाल में हमन ह बोहार भाजी ला डाल देना है कुकर में। फिर हमन ला डाल देना है प्याज, प्याज ज़्यादा डालना हेवे। फिर हमन ला डाल देना है नमक स्वाद अनुसार। फिर हमन ला डाल देना है धनिया पाउडर, फिर मिर्ची पाउडर डाल देना है। बेसिक जितना भी मसाला है हमन ला डाल देना है, हल्दी पाउडर, पानी डाल देना है हमन ला। फिर हमन ला कुकर ला ढक करके हमन एला चुरोए बर रख देबो। अब हमन तीन से चार सीटी होन देना है। अब हमन ला चूल्हा में कढ़ाई में आके तेल डाल लेना है, फिर ओमे डाल देना है लहसुन, मिर्ची, सूखा मिर्ची। अब एला अच्छा से भूंजना है लाल के होत ले। जब तक ये लाल नहीं हो जाए तब तक के हमन ला एला भूंजना है। अब ये हो चुके हे एकदम लाल। फिर हमन ला डाल देना है मही ला। पूरा मही ला डाल के एला पकाना है। एह डबक गे हे। अब एला हमन चम्मच चला के अच्छा से चुरो लेबो। बोहार भाजी खट्टा में ही बनथे और ओमे कुछ ना कुछ खट्टा हमन ला डालना ही पड़थे। फिर हमन डाल देबो बोहार भाजी ला। पूरा अच्छा से हमन ला चम्मच में चला लेना है बोहार भाजी ला। अब हमन एला डबकन देबो, ढक के रख देना है। अब एह डबक चुके हे। एमे हमन ला हल्का पानी दिखत हे, त हमन एला और चुरा लेबो, पानी थोड़ा से अउठी। हमर बोहार भाजी बन के हो चुके हे तैयार। आप मन ला रेसिपी कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। चैनल लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू और शेयर कर दू। Thank you for watching.